मौज करेगी मौज। म्हारे कई चीज की कमी कोनी। ओ है जी आपणो घर। ठीक है, घर को के माड़ो है। तू आगे के देख, तू इयां सोचेगी भई मैं स्वर्ग में ही आगी, तेरे सागे ब्याह करा के। अरे भाई तो बैठे इन्ने, आजा। वाह भाई जी वाह, भाई हुवै थारे बरगो। देख्या, तेरे भाई का काम है। अरे भाई जी, मैं तो थाने काल ही कहूँ, ब्याह करवा दियो, ब्याह करवा दियो, हैं? थे मने सीधी ल्या के दे दी। अरे, के बात करे तू? केंगो ब्याह करवा दे? मेरो। एक दूंगा मुंह के ऊपर तेरे। मेरो ब्याह होए। के कह्यो? सुण्यो कोनी तने? अरे भाई जी, थाने शर्म आवे? थे दो दो ब्याह कराओ, मेरो एक ही कोनी होयो। तू वो पकड़ी, एकर पकड़ी। अरे तो ना करो, लड़ो क्यामी हो? तने बेरो कोनी के, तेरी भाभी है। अरे बड़ी भाभी माँ समान होवे। अरे मानूं माँ समान होवे। पगां हाथ लगा के आशीर्वाद ले। बस इने जोगी रह गयो के मैं? हाथ पगां लगा ले, पगां लगा ले। इयां कोनी, ब्याह कर दियो मेरो। अरे तो किन की तो स्यावस ले। हाँ। अरे सुण मैं। 30 साल तो हो गयो, आ टप जी उम्र है, बाद में क्या बैठो रे, हाँ? अरे तेरो ही ब्याह कराऊंगा, सुण तो ले, आ ही करावेगी तेरो ब्याह। हाँ। हमारे गांव में घणी है तो छोरियां कुंवारी निरी है, कोई नी देवर जी, सोहनी सी छोरी देख के करा देस्यां थारो। ब्याह करा देगी, आ मने बतावे ही रहा मैं, के थारे भाई खातर है छोरी। अच्छा। बेंगो एक पग थोड़ो सो टेढ़ो है। टेढ़ो है? चाल जाओ के? टेढ़ी टाढ़ी कोन चाले। अच्छा, आप तो बढ़िया लिया फिर है। मने पुरानो मॉडल ही क्या, तू टेढ़ी ले ले। आपां कोनी टेढ़ी टाढ़ी। हैं? इतनो बोले केमी है? आ बेचारी आज आई है, एने आज ही सारो कीं बता देगो के म्हारा घरे वो ही कंजरखानो रे। कीं तो शर्म ना हाथ मारे। ठीक है तो। ठीक है तो के? आ तेरी भाभी देख ले, एंग आगू कदे ही ना बोली। जो काम आ कहे नी, वो काम करके देणो है तने। अरे तो इंगी धोक मारण खातर ले आ गया पड़ा, करके देणो है काम। अरे धोक कोनी, बड़ी भाभी का आगे बोले कोनी करे। इयां इतनो बोले तो आ सोचेगी, यो तो आदमी बड़ो गलत है, फिर तेरो ब्याह कोनी होएगो, समझे कर बात। अच्छा। तेरी भाभी जो काम कहे नी, वो करनो है तै। हाँ, ठीक है, कोई नी, कर दियो। ठीक है? हाँ। तो इब इयां काम कर, तेरे भाभी को बैग ले ले। हाँ, ठीक है। पहले तो माफी मांग। हाँ, कोई नी, माफ कर दे भाभी जी। हाँ, तेरे देवर है, छोटी मोटी बात हो जे करे, तै वह बात ने टेंशन नी लेणी। हाँ। तू जो कहेगी वो वही करेगो। भाई जी, भाभी ने कह दो, तेरे बरगी ल्या दो मने तो। चाल जाएगी। ऐ बरगी? और? ऐ बरगी तो कोई नी। तो लंगड़ी लुंगड़ी कोन चाले, हाँ। हाँ? ठीक है तो, ले लियो बैग ने। ए, आ जो बैग की ना। आवां। आजा। इंग दिमाग में कसर है के माड़ी मोटी? अरे तो एंगे सदमो लाग गयो, मैं दूसरो ब्याह करा लियो बेचारे को, अजे एक ही कोनी होयो। अच्छा, फेर तो सही बात है, बेचारे ने सदमो लागणो ही हो। तो थे क्यामी करायो दूसरो? पहला ई खातर देख दियो और कोई। ले तू ही घणी बात ना कर, आजा आगे ने चाह पाणी कर ले कीं। अरे, तू अठे कियां बैठे है? के बात है, मैं बैठ कोन सकूं के? अरे तो कोई काम धंधो कर ले, 10 बज रहे हैं। अच्छा, मैं 10 बज रहा है, बिना महारानी ने उठा दियो, हैं? अरे तो माँ सुती है आराम। अरे तो म्हारो नुवो नुवो ब्याह होया यार, म्हाने तो 10 ही बजेगा और 11 ही बजेगा। बज्या 11। अरे तू तो कोई काम कर ले रे। अरे तो मैं ही करतो पहला काम है, थे ब्याह क्यामी करवाया मने ये तो बता दियो। अरे तो ब्याह कराए तो के हो गयो? तू काल को मेरे सागे माथो मारे, ठीक कोनी रहेगी मेरे सागे बोलेगो तो। अच्छा, ठीक ने के कर दियो बात है? ठीक हो रही। हाँ, डर लागे के मने, हाँ। डर कोन लागे तो मेरे घरूं लिकड़ जा। अच्छा, अच्छा, घरूं लिकड़ जा। आ छमक छल्लो पिछांती घरूं लिकड़ जा गुणियो। आद आवे आधे घर में, हाँ। आद आवे नी। हाँ। तो वो मन्ने आवे, तन्ने कोनी आवे। मेरी है जमीन सारी। अरे के बात होगी? क्यामी लड़ाओ? के बात पर लड़ो, ये तो बता दो। बात क्या की है? थाने कोनी बेरो। हाँ। हाँ। अरे तो बताओगा जद बेरो लागेगो। के बतावां थाने? के तू फालतू ना बोली तेरी भाभी के सामने। मेरे सागे कर बात, इन्ने मुंह कर इन्ने। बिना के देखे तू? के बात है, शेर बन गया के? हाँ, ले रे लुगाई आंती। लुगाई, लुगाई। हाँ, तो आवेगी, तेरे तो ले रे कोनी, तने चढ़ को क्या मिला के? एकर थे मने बात करन दो, रुको थे एकर। इन्ने मुंह करके बात करे। तो मने डर लगे, हाँ, करो बात है, खुले धड़ाको करो बात है। क्या मैं उछले, के चाहिए पहले ये बता। के चाहिए? काम करो घर को, हाँ, मैं तो पूरो कोनी हूँ करने खातर है। इतना दिन कुण करतो तो? बा पहले ही बात ही। करनो पड़ेगो काम। अरे तू मेरो ब्याह करे, मेरी बहू ने सीधी कर दियो लग भर की। आप ना घर को काम करे तो बस सारो, हाँ। आ सोच है नी जदी तो आवे कोनी तेरे ले रे। लग भर की सीधी काम करनो पड़ेगो, अठे को तो नहीं तो। अच्छा, फेर क्यों? है, निकल जा। अठे को निकले, हाँ, गुणियो तो चोड़ो गठी रहो। घर में आ दावा, भाई हूँ मैं तेरो सागी, हाँ। भाई है नी तो रारा सिर को है। न्यू कोनी करन दियो जो कर तू करे। अच्छा, तो आ करे ही है, काल गया एडी। अरे तो करके दियो, कमाल हो रही है, क्या मैं तो हो रही हो तो? हो के गई ये तो बता दियो, काम तो करना पड़ेगा जो रोटी चाहिए तो, नहीं तो आपकी बनाओ और खाओ। बीनणी भावे ने। अरे भावे क्यों कोनी, कहीं ना की। थे बैठ जाओ, ठंडा हो गया, थाने बेरो ही कोनी बात को। तन्ने ज्यादा बेरो है बात को। हाँ। फिर रहने दो ना, माथो मारो कंद सा गई। तू चुप। अच्छा, अबे गंदो हो गया के? अरे सुने, अरे धमका दियो, थारा भाई ने केवे है, शर्म आ गई, मर जाओ मैं तो डूब गया, हाँ। तू मर जा, तेरे जीणो भी के काम को है, बिया भी। अरे भाई जी, थारा भाई ने गाल काढ्या, गाल काढ्या। ले छे गाल सुने ना रा, खत्म होड़ो ना आवे तो। सामे बोले मोटे भाई के, मोटो भाई बाप बराबर होवे। मेरे तो मतलब ही कोनी बोलण को। हाँ, थारो क्या भी मतलब है बे? ब्याह करवा लियो है, थारो क्या भी मतलब है? मतलब है गुणिया ने बे। हाँ। अरे, सुने, इहाँ ना कर तू। तो क्या करूँ तो? सुन, सुन। आज जानती रहेगी, और फेर टुकड़ा पहला तू पाऊँ तो तन्ने ही पोणा पड़ेगा, बर्तन मांजणा पड़ेगा, कपड़ा धोणा पड़ेगा। समझे? अच्छा। इहाँ कोनी करे करे। मैं जाऊँ बाजार मूं, घर को राशन पानी लियाऊँ सारो, और आ तने कह नी, वो काम करती, रोळो कोनी करे करे। अच्छा। तने बीनणी ल्या दूंगा, नालू सुणी। हाँ, ठीक है फिर। अपने दियो के मंत्र कान में। देख लियो। भाभी ने कह दियो, हाँ, गुणिये सामने ज्यादा आंकड़ ना करे, वो आंकड़ कौन से है ना, हाँ। हाँ, मैं कह दी। सीधी कर दियो नी तुम्हें, हाँ। अपने की कोनी, इन्हें मैं समझा दियो। अच्छी बात है, समझा दियो तो, नहीं तो मैं समझाऊंगा तो फिर। नहीं, नहीं। आ जा। के समझा दी मैंने भाभी? अरे, क्या समझाए होगे? कोनी बोला, कोनी बोला। बड़ी भाभी माँ समान होवे। मैं सामान लियाऊँ बाजार में जाके, और वो जिको काम तू कहेगी नी, वो कर देगो। ठीक है? ठीक है तो, ठीक है के? कर देगो तो। इब ना बोली तू। ना बोली। आंकड़ कोनी करनी ज्यादा, जाके बे भांडा मांज लियो, निरा ही पड़े ठीक कर जा, बिन बाटी कोनी। तो भाभी थे मांज ले नी, हाँ। अरे तने इतनी देर समझा के गया, भी के मैं जको काम कर ले, तू इत्तो नी शर्म हो रही है के? माड़ी मोटी कई 10 मिनट तो असर राख ले कमो कम है। ठीक है, तो धोऊं तो। हाँ, तो ढंगो धो ले ही बने। घणो करे ईडी सामे धोऊं तो, जोर आवे जण बेचारे ने। जी तो करे, ये भांडा धो दी, मैं भाभी धो दी पकड़ के, हाँ। एक हिस्सो तो भाई हो गयो, भाभी की मेर लेवे, ये कोनी है रा, के धोक मारण खातर ले हो के, हैं? सारे दिन में ही काम करूं। भाभी के नी, वो काम कर ली, भाभी के वो इयां कर ली। के भाभी, आप तो माँ बैठी, मने भांडा लगा रखी है। मेरी तो किस्मत ही खराब है। घरे कोई है के? अरे कुण आ गयो? है के घरा? उधर ती दोस्तों कुण आ गयो? कुण है? हाँ, कुण है? जी, मैं तो निशा हूँ, पर यां बताओ, अठे शालू ब्याई जी है के? थे कुण हो, पहले ये बताओ मने। मैं नी, बींके गांव हूँ आई हूँ। अच्छा, के लेणा? बीने मिलण आई हूँ, बा नी मेरी बहुत ही तकड़ी सहेली। वो तो मने बेरो कोनी, के सबूत है? थे जाके पूछ आओ। हाँ। बा कह दिया भी हाँ मेरी सहेली है, फिर तो हाँ कर दियो, नहीं तो ना कर दियो। ठीक है, तो अठे खड़े रहियो। हाँ। हाँ, जाणो कोनी मने थे। किन्ने की भाभी? भाभी! अरे सुणे के, आजो बारे। के खा गयो बे? बा बेरो कोनी कुण आ रही है, बारले पासे, इनके अपने, पहले ये बताओ, निशा नाम की सहेली है थारी? हाँ, बहुत पक्की सहेली है। हाँ, तो मोटी मोटी सी के? हाँ। हाँ, तो भाई आ रही है। आ रही है? हाँ। अरे, तो बठे क्या भी खड़ा रखी है, ले गयो बिन माँ। मैं ले गया हूँ। तो गोदी जगह लेणी है के? बुला दो बिन माँ या को। मैं ले गया हूँ। ठीक है तो। अक्कल ही कोनी है माड़ी मोटी। चलो, चलो। ये शालू। ठीक हूँ, तू बता, आगे बैठ जा। और भाई, ओ कुण है? भाई, ओ तो बहुत ही लेक्चरबाजी करो। मैं इनको घर को मालिक हूँ मैं, हाँ। क्यों है कि भाई ओ? हाँ, बाळन है के, देवर है वो। अच्छा। और तू बता, कियां है? मैं तो ठीक हूँ। अच्छा, और बड़ा दिना बाद में याद आई है तने तो, तू तो फोन फान ही कोन करियो कोई। फोन के कराई भाई, जद मने बेरो पट्यो नी तो दूसरो ब्याह करवा लियो। भाई तेरे इसी के होगी, तू तने दूसरो ब्याह करनो पड़ गयो? अरे भाई, के बताऊं? तो तू अड़े सिर पर ही खड़ो रहेगो के? चा चू बना ले की, नहीं तो हर काम बतानो पड़े, माड़ी मोटी तो अक्कल होनी है तो। ले आऊं तो। बना ले। बिया शालू, तेरे इसी के मजबूरी होगी कि तने दूसरो ब्याह करानो पड़्यो? ए भाई, के बताऊं अब तने, ब्याह में मिलण खातर आईड़ी ही 2 दिन पीर में। अरे ल्यो। ट्रे में लेके आया करे कोई आईड़ो है जद चा, सीधा कप ले आयो। के बताऊं मैं? ओ, यही गौर ना कर तू। जद मैं कही मैं आईड़ी पीर में 2 दिन मिलण खातर, रोण जोगो ले रही आ गयो दूसरे दिन ही। मने कहे चाल सागे चालनो पड़सी। मैं कह्यो मैं कोन जाऊं। धक्को करण लाग गयो। पहला तो गाल गुल काढ़ी, फिर कुटण लाग गयो। बण मने कुट्या नी, दो तीन थाप मार्या। मेरे काको बैठ्यो कने ही, अर बाने आई रीस, चक चक के फेंक्यो साले ने। मुड़गे बीने नी, इन्ने मुंह ही कोन करण दियो, और मैं ही बीने कह दियो, मैं तेरे घरे मुड़गे कोनी आऊं। बीं आपां तो तलाक ही ले लियो। बीं बाद में बीने मुंह ही कोन कर्यो। फिर बाद में अठे आ देखा परखी करगे अर अठे ब्याह कर दियो मेरो। अठे भी भगवान की देऊं सुख शांति है। ले भाई, जो कुछ भी होवे नी, अच्छा खातर ही होवे। हाँ तो है ही। काम कोनी के, कमाल हो रही है, जाके काम कर ले कोई। स्वाद ले अड़े बातां का बैठ्यो। करूँ तो। कोई आईड़ो है जद तो देख ले करो माड़ो मोटो। भाई, ये तो लुगाइयां बरगो ही मां बैठ जे। अरे, इंग आपके तो लुगाई है कोनी, वो आप ही लुगाइयां बरगो है। रांडो ही है के? रांडो ही है, तेरे सीध में तो कोई देख ले। भाई, ये शकल ही सूनी कोनी, दो हाडी है। दो तो कोई नी, ब्याह बाद में तो भी दो ही रेवे आग लगे हैं। चल कोई नी, और छोड़ तू बता। तू ब्याह क्यां करा लियो? पूरो गांव ही सुन्नो हो गयो, मेरो तो तेरे बगैर जमे जी कोन लागे। जद ही तो मैं तने मिलण खातर आ गई। अच्छा, मेरे बिना जी कोन लागे के? मेरे कने एक स्कीम है, मैं कहूँ तू मेरे देवर साथ ब्याह करा ले, फिर मेरे कने ही रह कर। ना भाई, बिंगो और मेरो के जोड़ है? जोड़ जाड़ तो वो करे बाद में, के है तो के कमी है? अच्छो काम करे घर को, तने करनो ही कोन पड़सी। ना भाई, धर्म भाई बना लेस्यूं, राखी बंधवा लिया करूंगा। फिर थोड़ा के बंधा ले तू। शालू, अब मैं तने मिली नी, यानी मेरो जी सोरो हो गयो। अब मैं भाई जाऊं, और मैं कदी ना आऊंगी नी, तो फिर मैं तने जरूर मिल के जास्यूं। अरे तो फिर अब तो तू आई है, रात रात तो बैठी है, ताई करस्यां आपां, दिन के उठ जाई, सागे तेरे जीजो मिल लेई। भाई जीजा हूं फिर मिल लेस्यूं। मैं तो बिया ही तने बेरो है, मीटिंग पर रह्या करूँ, मीटिंग पर आई तो मन्ने नी तेरे पापे बतायो कि ये बठे ब्याही है गांव में, ओटू कने। तो फिर जद मैं आ गई, फिर पूछ लियो वो चाणचक ही तेरो घर लाद। अब मन्ने घर बेरो पट गयो, अब मैं आप ही आ जाया करूंगी। चलो ठीक है भाई, हैं? हाँ, ठीक है, चंगो। अरे कोई घरे है के? अरे कुण आ गयो? अरे हाँ, कुण है? थे कुण है? मैं तो बा शालू अठे ही ब्याईज गई है के? ओ, मैं यो टप्पो, मैं आगतो हो गयो सुण सुण के। अठे ही है, अब थे बांगा गाम हो नी? हाँ, मैं गाम आई हूँ। मने बेरो, आ जाओ तो, चालां। अब पूछ आऊँ अभी ने, फिर थाने ले जाऊँ। आ जाओ। अरे तो थे कुण हो? अब मैं बींको देवर हूँ। अच्छा, चलो। बा बैठी, आ जाओ। चलो। तकड़ी है के? हाँ, तकड़ी हूँ काकी, देखिए आओ। मैं तो ठीक हाँ, पर वो चाणचक ही के काम करी है तैं? ले, सारा भाई आई पूछी, चाणचक के काम करे, चाणचक। क्यों बम छोड़ दियो के? ए भाई, नौकर तो कोई ढंगो राख लियो रे। नौकर नाकर कोनी मैं, हाँ। ओ देवर है। तो वा घर में रह जिका देवर जेठ ही माने जाए, नौकर होवे जिका। अरे नौकर कोनी, ओ साची में देवर है। तो हमारी बदकिस्मती है। जाके चाय बना ल्यो। मने बेरो है भाभी, मैं तैयार हूँ चाय बनाण खातर। उठे की टिंड सी ल्यो, फिर तैयार हूँ जद तक। छोटो काकी देखो तो ये आधा दिमाग को। थे बताओ, थे कियां हो? मैं तो ठीक हाँ, तेरे आणू बाद गलियां मोरिया रोवे हैं, तो हमारे सागे तो वा बात होगी। ए साथण तू चाल पड़ी, तेरा लुक लुक रोवे यार। हैं? तो मेरो तो जी कोन लाग्यो, मैं कहो चालूं, शालू ने मिली आऊं जाके। क्यां पर आया? आई तो क्यां पर हूँ भाई, पूछ पिछा के आई हूँ, इन्ना करके पैदल चाल के आई हूँ मैं तो। तो काके ने लियाओ अर, मिल जा सागे। ए वो कठे मरे, वो कोनी मरे। मने तो इयां लागे भई मने ही दूसरो ब्याह कराणो पड़ेगो तेरली तरियां। कमाल करो। इयां कोन के करे काके ने, थारी आदत कोन बदली। ए बदले के आदत है, तू मने कोई चाह को गुटको प्या दे। वो ल्यावे तो बना के। तो भाई कोई ढंगो ही राख लियो यार थे, राखणी लाग्या। ए काकी, तेरे दिमाग में कसर है के? देवर है ओ, मैं किन्ने काढ दूं बीने? अच्छा, देवर है के? हाँ। तो मने एक बात बता भाई, ओ के करियो तू एकदम चाणचक ही दूसरो ब्याह करवा लियो? अच्छा, दूसरो ब्याह के? तो काकी फिर छोरी बताओ घरे किता दिन रेवे? ब्याह क्यों, तो किता दिन न के हो? अरे वो भूरती वालो टिंगर तेरा ब्याहेड़ो कोनी हो के? अरे वो के ब्याहेड़ो के? वकीलड़ो। अरे तो वो कोनी काम को। मारा कुट्टी करे जद आपकी छोरी कुण राखे, या बताओ। तो वो वकील ही हो, के बेंगो नाम हो वकील? नाम वकील हो वो। अच्छा, वकील या नाम वकील हो। डोल लागे के बिंगे? हाँ, तो वैसा के तेरी होगी, कुकर हो गयो तिलाक? नुकता अच्छा थे स्वाद ले ला रहे हो काकी। ए, तेरो मिलण आगी जद मेरे तो मन भटकाओ, मैं को ले। की कोनी काकी, घरे आयो वो, मने कियो चाल, मैं कियो मैं जाऊं कोनी, बण धक्को करियो, जो काका रा बाने कूट दियो, कूटे बाद में टपा दियो। मुड़ के मैं तलाक ले लियो, मैं गई कोनी, मेरो दूसरो ब्याह कर दियो और मैं अठे आ गई। ओ कुकर है? अजे तो ठीक है। ठीक है के? सोणो है के की? सोणो तो हाँ, मुश्किल ही है। आई बात है। ठीक है, आदमी के माड़ो है। बस, चल छोड़ो। हाँ। और? और तो ठीक है, बने चाह की हेलो मार। कदी कोई आ जाए, कदी कोई आ जाए। नौकर बना राखे मने तेरे को। अब का देख चो, भर गए ठेकुआ पानी वहाँ। उबाल के छोड़ दियो, कोई आओ बीने पियाए हुआ। मैं तो पूरो कोनी हूँ बारी बारी बनाने खातर। अरे ओ भूंडी शिकल का, चाह बनावे के खीर बनावे है? बना ल्याओ। ऑर्डर और मारे ठा गया। तो भाई, यहाँ सागे तेरी कुकर जानकारी हुई? मेरी थोड़ी हुई काकी। पी ल्यो चा। तो के बात है, चा प्याओ, इयां कुकर बोलो रोबो? ओ आंगी बाणी सी है काकी, इन ना गौर करो थे। बाण बूण छोड़ जागो सारी। हाँ, मने तू जाणे ही कोनी। थाने छोरी दे दी जद के बात आवे थाने। थे के करा? मेरा भाई दई है के मने दई है? हाँ, तो भाई ने दई है तो के हो गयो? ले जाओ, आज ले जाओ। ढंग होना चाहिए। ए काकी। मार के दांत काढ दूंगी। ओहो, अच्छा के? ये बुढ़ापा में नहीं हड्डी कोन जुड़ेगी? अरे तू तो चुप कर जा। मैं जाणा ही कोनी, मैं जिम में जाऊं। ओहो, जदी तो चाय ठंडी हो जाए, चाय पी लो। जिम में। तू तो मन्ने तो जाणा ही है भाई। मैं तो जाणू अच्छी तरह। 100 डंड बैठक मारूं मैं। ओ बस करो, ज्यादा ना फेंको। फेंका, कठूं आए है कबीज। गोतनी गोत। तू ना छेड़ा ने, इतने ही फेंक देला कंधूं परला पासे। ओ, बस देख रहा के पहलवान ने। उठ जाओ बिना, जाके कोई काम कर ल्यो। किन्ने तो बक्स देख रो, मोटो देखे नी, छोटो देखे। भाई, चाह को जमा ही स्वाद कोनी आयो। ए नालूं गधे को मूत पी लियो और नी, बहुत ठीक हो। के बात काकी, थे तो इत्तो इयां के ला रहे हो जाण थारे पी के देखेड़ो है मूत? ए, पी के देखण की के जरूरत थी? इबा तेरे लग रे पी ली नी चा, कोई फर्क कोनी। ले, मैं तो जाऊं फिर भाई। तो कई देर बैठे हो काकी, और जे तो ताई करी कोनी। के ताई, बस तेरो मिलण आई। तो रोटी खा जाइयो। रोटी तो कोनी खाऊं मैं, रोटी खवाण वाला थारा ढब कोनी। लाडी, मने तो लागे तू फेर फंस गई है, ठा गई। ले देखी जाएगी काकी, कोई नी। देखी के जाएगी, कोई सावळ देखभाल के करावे रे। अब, हैं? पिताजी रा कर दियो तो। वांगो तो लाणो ही ऊत लाग्यो मने टिंगर ने देखता तो। इंगो तो है संगो पांगी। हाँ। पर कोई नी, इंग ब्याह कोनी है जो चिंगर रे, करास्यां इंगो ब्याह। ठीक है भाई, हैं? हाँ, ठीक है। खत्म होएड़ो ना होवे तो बेइज्जती बेइज्जती करवावे सारा सामने। अरे तो रोटी बना लियो, मेरे मुंह कानी के तको, चूल्हे के मां सीटी दे राखी है, तो की लियो आटो उटो। तो थे के करो रे बैठ्या? लियो, लियो। हद हो रही है। तने माड़ी मोटी शर्म है कोनी? अरे थारे शर्म है के, या बताओ पहला, थारे शर्म है के? मैं तो 20 बारी तो चा बना दी आज, कदी कोई आ जाए, कदी कोई आ जाए। आ तो घर होवे बठे तो आईसी, तने जोर आवे के 20 बारी चा बनाते ने? तो जोर तो आवे है, जोर आवे के? पहला काम करतो जद जोर कोनी आवे। देख भाभी, आपणो काम कोनी हो, हाँ, नी तो, हाँ, ठीक हो रही है। अरे ओ, ई घर में रहणो है नी तो काम करनो पड़ेगो। ई दांती नी तो तेरी नस बाढ़ दूंगा मैं। ज्यादा कूदे ना। देख भाभी, मेरो काम कोनी है, थाने एकर मैं कह दियो ने। तो बोल रियो बारनो, निसर जा तू। अच्छा, थे निकल जाओ, मेरो घर, आपां तो अठे बैठां। घर मेरो भी है ओ। है तेरो घर है, काम कर ले फिर, तेरो घर है तो। मेरो कोनी काम होया, हाँ, पहले ही कह दियो मैं थाने। मैं आखतो हो गयो, मैं काम कर कर गया। अरे तो कमाल है, आखतो हो गयो के नयो काम कर लियो के? तू रोटी सब्जी रो सदा ही करतो ही हो नी। अब तो एक जणो ही फालतू है, के हो गयो? काम करसी तो ही ब्याह होवे, कोई कोनी होवे। अरे तो काम कितो करूं, ये तो बता दो, मैं कितो काम करूं मैं? कितो करे, तेरे कनूं के करवा लियो? हाँ, आ जाओ, थारी कमी है अबे। इने समझा के गई आगे थे, इयां समझे करे के? दिन के जाके बैठिया, अब बोए हैं, पहला कोनी आई जाओ टेम टेम। तो गाम ने के भी भेळो कर राखी है थे, के रोळो हो रे है? इने पूछो, जोर आवे काम करते ने। मैं इतनो सामान ले फोड़ो, फोड़ो, हाँ। चाल चाल के। आ देख, टाबरां का खिलौना ले आयो हूँ, हैं? तो अठे तक सोचनी है। ओ देख तू, ओ तेल ले आयो हूँ। अठे तांई तो टाबर तो होवेगा। ओ, रहण दो। कोनी होण दे के टाबर है? कोनी होण दे टाबर है। आ देख। अरे भाई जी, इन्हें दिन को लगे 20 दिन तो मिलण आ गया। कदी कोई आदमी आ जाए, कदी कोई लुगाई आ जाए। तने बोलण की तमीज कोनी के? बोलण की के, सही को, वो सिलेंडर मुका दियो सारो आज। चूल्हा माथो मारनो पड़ा मने, हाँ। अरे कुण आ गयो? तेरो बाप आ गयो के? अरे अपने घरे तो कोई कोनी आवे। अने गांव आया, मने बेरो, कोई कह दे मैं तो निशा हूँ, कोई कह मैं तो पूजा हूँ, कोई कह मैं करिश्मा हूँ, कदी कोई आ जाए मैं रामचंद्र हूँ, कोई कह मैं बो हूँ। हाँ। हाँ, बोल, बोल, बोल। अरे तो बोलण दो, जद बोलूंगी नी। के है तो गांव मिलण आ गया, फिर के मोटी बात होगी? क्यों मिलण आ गया? उधर क्या तेरा हूँ? अरे तो मेरो मिलण ही आया है, गांव का मेरा, मेरी सहेली बे आया है बस। के हो गयो तो? ये औखा क्यां में हो? अरे तो ओ कह नी, चार पांच आदमी आया। अरे दो आदमी आया, दो लुगाई आई मिलण खातर। तो क्यों आया? के बेरो भाई जी, एक आध और आ गई हो, मैं इन्हें भी नहूं जद, हाँ। ओ, इन्हें भी ने, तू जावे के छोड़ के, सिर पर खड़े हो बे आया जद भी। अरे तो आया क्यों? मिलण आया। कोनी आण दिया मैं। हाँ, कोनी आण दिया मैं, हाँ। और ना आण दियो, मैं कद को ना आण दियो। अब क्यों आया बे, हाँ? बता, ओ मेरो भाई सही है। हाँ, सही हूँ मैं। तेरी सारी करतूत देख ली एक दिन में ही। हाँ। अठे मतलब ही कोनी हो आदमियां को आण को, हाँ। लुगाइयां को आण को। थे नी अब की ज्यादा होण लाग रही है, क्यां की करतूत देख ली? के देख लियो इसो? देख के लियो। अब क्यों आवे? एंगी भाभी नी पहलड़ी। क्यों आवे? थारे सागे तो कोई बरते कोनी, थारे कन तो कुण आवे? मेरे लिए आवे जद क्यों आवे? आईसी तो जकां के लिए आदमी होसी बे तो आवेगा मिलणे। अरे, हाय, हाय, हाय। हाँ, मार, मार, हाँ, मार। एक दिन में ही उतर गया के तेरा हूँ, एक दिन में ही उतर गया के? हैं? मैं पहला इन्हें पूछ ले, मैं पहलड़ी हूँ तलाक लियो नी, ओही कारण हो, ओही कारण हो। और अब मने, तू मेरे घरूं लिकड़ जा बस। मेरी बात सुनो, मैं बात ना कौन ठंडे दिमाग, मैं निसर जाऊंगा तो करूं, मेरी बात तो सुन ल्यो, हाँ। बात सुन ल्यो मेरी आराम हूँ। सुनने की हिम्मत कोनी। एड़ो झूठ बोले, देखो इसी। आ ले, भाई ये थे सुन ले रो। हाँ, तू चुप रे, मैं खल्लो काढूं, चुप रे 2 मिनट। देखो, इसी कोई बात कोनी। थाने ध्यान है, मेरे माँ है कोनी, हाँ। बाप है कोनी। या काको है, हाँ। है, तो सारा गांव का नी थोड़ो ही है भी मने बेटी समान ही मानता। अर जका आया नी, बे पड़ोसी जाण पहचाण का, कोई काको लागो, कोई चाचो लागो। अर बाकी मेरी सहेली है, बा निशा अर पूजा, बे दो सहेली है, मेरे सागे पढ़ती। अर ब्याह थाने ध्यान है, जल्दबाजी में होयो, किने बतायो कोनी, कोई मिलण आयो कोनी ब्याह में। जद खातर बाने बेरो लाग्यो नी, तो टपता लंघता बस मिलण आ गया, और कोई बात कोनी। अच्छा, अच्छा। आ ले, आ दे दी। सोगन खा ल्यूं मैं। आ ले, आ ले, आ दे दी मीठी वाली। तो पीसा ही दे गया के? पीसा तो कोन दे के गया, ओ देख लो, ओ अरे, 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 शक करे। भाई जी, मैं क्या मिस करा? मैं क्या, मारे क्या मैं, मेरे? मारे तो तू ही, मेरे तो घर उजाड़ दे रे, हैं? बिचारी ने मिलण आ गया, माँ बाप है बेंगा, काका ताऊ है, तै तो मेरे उल्टो शक बाड़ दियो। अरे तो मैं करूँ क्या, मैं काम करूँ, आए फिर घर को। तू लिकड़, लिकड़ मेरे घरूं। मैं कोनी लिकड़ूं, हाँ। मुड़ के आई ना। ना भाई जी, मैं कोनी लिकड़ूं। तू लिकड़। भाई जी, माफ कर दे, मैं जाऊँ। अरे छोड़ दो, अरे तो, अरे छोड़ दो, मैं को छोड़ दो, माफी मांग, माफी मांग। भाभी, माफ कर दियो। हाँ, मुड़ के कराओ के यहाँ? ना, कोनी करूँ आज बाद में। इयां कर तू। अरे तू इयां कर, बा चिरकली कोनी के, बेंगो ऐसा का ब्याह करवा दे। हाँ, कोई नी, करवा देस्यूं। ठीक है तो, इब तो राजी है। इब काम कर ले करियो घर को सारो, मैं कोई नी ब्याह करा देस्यूं, बात कर लेस्यूं। भाभी, काम तो मैं घणो ही करूँ। अब देखियो मैं कियां करूँ काम। अब बस थे मेरो ब्याह करवा दियो। भाभी, बियां बा किसीक है बा चिड़कली? अरे घणी सुणी है, तू जा अब काम कर ले। अच्छा के, काम तो मैं कर दूंगा, बस थे मेरो ब्याह करवा दो। हाँ, करा दे। तू चिंता ना कर, मैं वो कलेश 4-5 दिनां में ही काट दूंगा। तू भाज भाज के काम कर। हाँ, ठीक है। मैं तो कहूँ भाभी, आपणे बा फोटो और मंगा लियो व्हाट्सएप पर भी चिड़कली की। अरे बीने आपणे मंगा लेस्यां, तू काम कर ले, इतो काहलो ना हो। ठीक है। ठीक है, करवा दी भाई को पे। अच्छा, बावळा हो रिया ब्याह के ले रे, इयां एक रह गए, मने लागे इसा ही थे हो। इसा मैं क्यों, मेरे तो हो रियो है ब्याह। थारो तो जदो हो रियो है। तो ऐसा कर लियो तो, एक बात बताओ। हाँ। आ सरसों तेल बता, आधी कियां ले गए हो? अरे बे कने ही कोनी, दुकानदार कने भरेड़ी। अरे तो फिर एक ही लेणा के जरूरी है, तेल तो पूरो लिया हुआ रे। अरे तो बा मींडकी खातर ले आयो हूँ, अपने होवेगी नी आगे 9-10 महीना बाद। ले आयो हूँ। मैं तो पछे पीसा अपने कने होवे ना होवे, ले ही चलना। की तू ही चक ले। हाँ, चलो तो।